एके झन अब्बड़ डर लगथे, देखबे ते तुमन खाना खाए ल चल दुहू ता। ले ता बे, तहूँ चल देबे बे, गौटारन हे ओमन सब। अउ मैं चल दुहूँ ता, खेत ला कोन रखही जी? ले भइगे तोर भाई, मत जाबे ते हा, इहिंचे खाबे। इहाँ कइसे खाहूँ रे भाई, मोला डर लगथे यार। साले गौटारन, ते इहाँ नी खाओं कथस, घर में जाके भी नी खाओं कथस, ते खाबे ते खाबे कहाँ बे ते हा? ए भाई गौटारन, अइसे करबे का? बताओ। कइसे रे भाई, कइसे करहूँ बता ना। ए भाई गौटारन, ते अइसे करबे यार, घर जाके बीच में अउ नहीं आई, खेत आके बीच के रोड में खाबे। अउ रे भाई टेंगना, बढ़िया आइडिया देस जी, बने करेस, बने करेस, बता देस ते। सारे बेंदरा के झपट्टा मारही ना, एके झन खाना खाए बइठे रबे ते, खाना सबो नंगा ले जात रबे। भइगे त रे भाई कलवा, मैं तुहर मन संग जाहूँ जी। ले ठीक हे ता, ए देख कन बचे हे, एला लू ले तहन जाथन। अबे लुलवा भैया हो, चलो ना बे, खाना खाहू। ए दे रे भाई टेंगना, ये हरे जी हमर खेत। त ए दे एक कन तो एकर लुआ गे हे बे, एकर ला कोन लू डरे हे साले ह? दाई बहू मन लुए होही यार भाई टेंगना। अबे गोटारा, लुए होही कथस यार, तोला अतना पता नहीं हे बे। अगर पता रहतिस ते काबर कतेंव जी कलवा भाई। चलो त यार भाई गोटारा, लुबो का जी धान तुहर? हाव, हाव, लुथन ना। कइसे बे कलवा, लुबे नहीं बे? पहिली भात खा लेथन ना जी भाई गोटारन, ओकर बाद लुबो। यार कलवा, तेहा खाना वाना खा के नहीं आए हस जी? का निपोर ला खाहूं रे भाई गोटारन। ए दे साले ह टेंगना ह आय रिहिस हमर घर, चल चल के कुदवा नापिस, त मैं आ गेंव बिना खाए, भात ला निकाल डरे हंव। अबे त मैं तो तोर खा डरिस होही कहत रहेंव बे, मैं भात ला निकालत नहीं देखेंव यार भाई, मैं तोर खा ले कहिके कतेंव। त मैं जांव का गोटारन भाई, मैं ह पहिली खाना खा के आत हंव, तहन तोहर धान ला लुहूं। नहीं यार, ते एक बार बोल, ते जाना हे जा, वापस मत आबे फेर ते ह। काबर रे भाई गोटारन, का कथस जी ते ह? मैं बने कहत रे टेंगना भाई, एला जान दे यार, तहन काली आ जाही अगर खाना नहीं खाए, फेर काली खाना खा कही। ले ना जी गोटारन भाई, मैं अगर तुंहर खेत आ गे हंव त लू लेथंव जी, का हो जाही मोला? ले चल भाई कलवा, ते धान लुहूं कहत हस त लू, अगर तोर कुछ हो जाही, ते हम जिम्मेदारी नहीं ले रे भाई। कुछु नहीं होय ना बे गोटारन। अबे देख बे कलवा, ए जिम्मेदारी नहीं लेंव कहत हे गोटारन, एक बार अउ सोच ले, अगर तोर कुछ हो जाही ते हमू नहीं जा रे भैया। सारे हो तुमन डरवा डरवा के मोला तइसने मार डारहू। भैया मैं जात हंव। ले चलो त जी भाई, धान लुबो। ए दे बने देख के लुहू जी, अगर कुछु रही ते बताहू। इहाँ धान के अलावा अउ का रही चाहिए बे गोटारन? अबे कलवा का कथस बे, अबे सांप वाप घूमत रथे देख के साले। त सही में बे, सही में गोटारन, एक सांप वाप घूमत रथे बे एती खेत खार में। अबे साले हो, त खेत खार में घूमही नहीं त कहाँ घूमही बे? ये तो ओकर अड्डा हे ना। अड्डा के मतलब रे भाई, अड्डा के मतलब का होथे? मोला त लगथे जी, अड्डा के मतलब चड्डा होथे, काबर कि अ से अड्डा अउ च से चड्डा अउ गो से गोटारन। त रे भाई गोटारन, तुमन के बजे खाथो जी खाना? 2 बजे तो खाथन रे भाई खाना। ले न त रे भाई, आज जल्दी छुट्टी कर देबे जी गोटारन। साले कलवा, ओकरे सेती कहे रहेंव मैं, तोर खाना खा के आ जाए कहिके। ये खाना खा के आबे के कहाँ कहेस रे भाई गोटारन, ते सीधा काली आबे कहेस जी। त काली च आ जातेस रे भाई ते ह, फालतू फालतू एक तोर भूख लग गे ना। ले त बे कलवा, एक कनिक लू ले, तहन खा लेथन बे। कइसे रे बेटा हो, मोला त बुलाहू कहे रहेंव का जी, धान लुए ल जाए बर? ए गा, हमन भुला गेन गा तोला, नहीं ते ए सुरता आए रहतिस ते तोला सही में ला ले रहतेन धर के। हाव गा हाव, भुला गेन, टेंगना सही कहाथे। त मैं हा तुंहर मन संग लुआ लगहूं त कइसे करहूं यार? तहूं ह गा, अब्बड़ लेट से आथस अउ धान ला लुहूं कथस। त जी मैं तो पहिली बता डरे रहेंव टूरा मन ला, साले मन ह नहीं बताइस का तोला? कहाँ बताइस गा? बता रहतिस ते सही में मिही चिल्ला ला रहतेंव तोला बुला के। ले ना त रे बेटा गोटारन, महू ला लेवन दे न जी, महू लुहूं कहिके आए रहेंव। त तेहा काली आबे न गा, काली, काली लूबे। अभी शुरुआत कर डरे हन त कइसे करबो? ले ना त यार, कहीं नहीं होय, तहूं मन ह। नहीं गा, अइसे नहीं हो सके। तेहा ना जा, काली आ जाबे, तहन हमन संग, हमन बुला लेबो तोला काली धान लुए बर। ले त यार भइगे, जात हंव मैं हा। ए भाई गोटारन, त के बज गे यार, देख ना यार। रहत तो बे कलवा, साले लुवन तो दे, काट का नहीं बे। त भाई गोटारन, का साग बनाए जी तोर दाई हा? सुबह किन तो जरी साग बनाए रहिस भाई, चुचर चुचर के खा हंव बने। त तहूं हा तो खाना लास का जी? हाव यार टेंगना भाई, लाने हंव ना यार मैं हा, तुमन लाने हो त महू लाने हंव ना। अरे यार, का हो गे रे टेंगना? अबे मैं त खाना ल भुला गे हंव बे, धर के नहीं लाने हंव साले हा। तहूं मन ह रे भाई, टेंगना कइसे करथो यार? आधा खाना खा के नहीं आओ, आधा डब्बा ल भुलाथो अपन। ले यार गोटारन भाई, चल देबो जी, ते कुछु नहीं होय, ते डर्रा मत, हमन लुके जाबो। अरे भाई, मैं खेत में एके झन थोड़ी बइठ के खाहूं यार, एके झन अब्बड़ डर लगथे, देखबे ते तुमन खाना खाए ल चल दुहू ता। ले त बे, तहूं चल देबे बे गोटारन, हमन संग। अउ मैं चल दुहूं ता, खेत ला कोन रखही जी? ले भइगे तोर भाई, मत जाबे ते हा, इहिंचे खाबे। इहाँ कइसे खाहूं रे भाई, मोला डर लगथे यार। साले गोटारन, ते इहाँ नहीं खाओं कथस, घर में जाके भी नहीं खाओं कथस, ते खाबे, ते खाबे कहाँ बे ते ह? ए भाई गोटारन, अइसे करबे का? बताओ। कइसे रे भाई, कइसे करहूँ बता ना। ए भाई गोटारन, कइसे करबे यार, घर जाए के बीच में अउ ना ही खेत आए के बीच के रोड में खाबे। अरे भाई टेंगना, बढ़िया आइडिया देस जी, बने करेस, बने करेस, बता देस ते। सारे बेंदरा एक झपट्टा मारही ना, एके जन खाना खाए बैठे रबे ते, खाना सबो नंगा ली, जात रबे। भइगे त रे भाई कलवा, मैं तुहर मन संग जाहूँ जी। ले ठीक हे, त ए देख कन बचे हे, एला लू ले तहन जाथन। अबे लुलवा भैया हो, चलो ना बे, खाना खाहू। अबे चिंगरी, ते अभी आहस का बे? तबे भैया, साले तोला जाए भुला दे खाना खाए बर, खाना धर के भुला गे हस। त रे समारू भाई, चल जाबो का जी हमन ह? ले चलो त जी, तोर भाई अइसे भी आगे हे, ले चलो। ले चलो बे चिंगरी।